प्रोमावा खे ख़बर ॾींदा हलूं त खिपरो वेझो ॻोठ हसन राजड़ में नैना भील बेहोश संदुसि मुड़ुस बालम भील खे होश न अची सघियो आहे, जॾहिं त औरत बेहोश थियण खां पोइ दमधणी हवाले कयो वियो आहे। मानी खाई पोइ विया कपिड़ा धोअण, उते छोकिरी कपिड़ा धोंदे धोंदे छोकिरी जे आयो चकर आयो त उल्टी कई त हिन पाणीअ जी तगारी छोकिरे भरे हुनते हारी त हिन खे बि चकर अची वियो, हीअ बि वञी किरियो। पोइ हीअ ॿई बेहोश थिया। असांखे वरी उन्हनि लिशकाणी जे कमदार ॿुधायो कि बाबा हीअं कपिड़ा धोअण वारा 2 माण्हू आहिनि से उते बेहोश थिया। पोइ असां खणी आयासीं घर, उते पाणी हिन ते छटियोसीं, छोकिरी ते छटियोसीं, 1 कलाक हुई त छोकिरी गुज़ारे वई। हीअ हिनखे होश ई कोन्हे, हींअर थैली पर चढ़ियो त पोइ होश आयो। इहो बि ॿुधो आहे चयो त दवा पीती आहे? न दवा कोन्हे, दवा कोन पीती? न दवा कोन्हे, पोइ ज़हरीलो शइ खाई वई, मानी खाई पोइ विया हुते। मतिलबु मानी में कहिड़ी शइ हुई? मानी में को हुजे, थी सघे थो, असांखे ख़बर कोन्हे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।